6 साल तक के लइका मन के टिकट के पैसा नहीं लागे। चलेंगे, घंटी लगा। रुपया, 40 रुपया। 6 साल तक के लइका मन के टिकट के पैसा नहीं लागे। चलेंगे, घंटी लगा। जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी म। संगवारी हो, आज मैं आप मन ला रतनपुर के मेला घुमावत हव, त संगवारी हो बने रहो मोर संग म। मैं पहुंच गे हव रतनपुर मेला के ठउर, त आप मन ला मैं मेला म का का चीज हे तेल देखावत हव, त मोर संग म बने रहो संगवारी हो। संगवारी हो, आज हमन गोपी भाई दोनों रतनपुर के मेला घूमत हन, मजा आवत मेला घूमे म। मेला भी नवा नवा भराए त थोकन खाली दिखत हे। एह उखरा के लाइन ए, कतका सुघर उखरा बेचावत हे। रखे करो के जाली बेचावत हे अउ तावा बेचावत हे। कतका सुघर आनी बानी के खिलौना बेचावत हे, रंग रंग के बेचावत हे, कतका सुंदर दिखत हे, दिखे म निक लगत हे। ए लाइन ह, ए गली ह पूरा खिलौना के गली आय। आप मन देख सकत ह संगवारी, कतका कन खिलौना बेचावत हे। ए ठेला म कतका सुघर सुघर खाए के चीज बेचावत हे, जेन पन्नी म भराए पाकिट म। टिकट लेके अंदर आ जाइए। पैसा नहीं लागत हे। 6 साल तक के लइका बच्चा मन के टिकट के पैसा नहीं लागत। होटल वाला गुड्डू कतका सुघर गरमे गरम जलेबी बनावत हे, पूरा मिठाई के दुकान सजा दे, कतका सुंदर दिखत हे रंग रंग के मिठाई ह। पहिली जमाना के मेला म अइसने मिठू बेचावय, अब तो देखे ला नइ मिले, एक्का दुक्का देखे ला मिलथे। कतका सुघर दिखत हे नान नान। हमन छोटे छोटे रहेन त हमर दाई बाबू अइसने मिठू लेवत रहिस, हमन खुश हो जात रहेन अइसने खिलौना म। मेला ह जादा भीड़ तो नइ हे कस के, तभो ले बहुत आदमी आए घूमे बर अपन लइका ला, अपन घरवाली मन ला धर धर के। ए लाइन ह पूरा उखरा के दुकान आय संगवारी हो, पूरा उखरा के दुकान लगे हे। मीठा लाई जेला गन्ना के रस म बोर के बनाए जाथे, तहां ले एखर नाव ह उखरा हो जाथे। छत्तीसगढ़ के मेला के चिन्हारी आय उखरा। होटल घलो मेला के तैयारी म लग गे हे। सुहाग भंडार दुकान म बाल बाकन उरमे उरमे हे, कतका बढ़िया लाइन से। ए हाय बर्तन के दुकान संगवारी हो, बड़े बड़े डेचकी हे, गंजा हे, अउ हौला हे, अउ आनी बानी के बर्तन मन माढ़े हे। ए ह नान नान हेलीकॉप्टर वाला ढेलवा जेन चारों मुड़ा घूमत हे। लइका मन के कार वाला ढेलवा जेमा लइका के किराया हे 20 रुपया हवय। कतका सुघर सुघर कंगन ह बेचावत हे, बढ़िया स्टॉक म रखे हे, बढ़िया दिखत हे। ए मेर ले मेला के नजारा गजब सुंदर दिखत हे। चारों मुड़ा बड़का बड़का काच झूला हे, दू ठन अउ आनी बानी के झूला मन आहे नान नान। बहुत बढ़िया दिखत हे मेला के रौनक ह संगवारी, जब भीड़ होही त। बिलासपुर ले रतनपुर ह मात्र 25 किलोमीटर के दूरिहा म हवय। बिलासपुर ले दिन भर बस चलथे। अब तो बिलासपुर रेलवे स्टेशन ले सिटी बस घलो शुरू हो गे, जेमा आप मन आ सकत हव बस म घलो, अउ अपन खुद के वाहन म भी आ सकत हव। रतनपुर के मेला ह बिलासपुर कोरबा रोड रतनपुर म रामटेकरी पहाड़ के तीर म भराए हे। अगर आप मन हमर चैनल म नवा हो संगवारी हो, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जही। ए रहिस संगवारी हो रतनपुर के मेला, कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया बेरा म नवा जगह म फिर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो, हमर वीडियो ला देखत रहो संगवारी हो।